तोरो पारी आही, तहूँ नहाबे। में गोवर्धन पहाड़ ला उठाए रथे ना, त वो पानी गिरथे, तेला रोकथे। वो वर्षा पानी। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। एक बार फिर से स्वागत है आप मन के मोर नया व्लॉग में। आज हरे गोवर्धन पूजा के दिन, तो फिर आज के मैं सारी क्रिएटिविटी दिखाहूँ संगवारी हो। आज के तो मोर रंगोली भी बन गे हे, दिखात हूँ आप मन ला। देखो कैसे बने आज के मोर रंगोली है। जल्दी जल्दी में सूरजमुखी के फूल बनाए हूँ संगवारी हो, पत्ता बनाए बर भुला गया हूँ। का हो गया? नहाए नहीं आज? ना डालो। नहीं नहा, हाँ? मारते यहाँ, का जा फिर से नहा के आ, चल, नहीं नहा हस ते, हाँ, आज तिहार है, आज के दिन नहाते नोनी। बड़ा पकाए बर मस्त दाल धोआ गे हे, प्याज भी कटा गे हे और हमर तो साग भी पक गे, कोचई अउ कुमड़ा। मस्त ये दे धुले हुए हे भाजी, छप्पन भोग में हमन बहुत सारा भाजी भी डाले हन। अब बारी हे ये गैया मन ला नहलाए के। तोरो पारी आही, तहूँ नहाबे, तहूँ जाबी। आजा, आजा। देखो संगवारी हो, पूड़ी बनाए के प्रोसेस चलत हेवे। मैं दबात हो पूड़ी ला और मम्मी तल के निकालत हेवे। अभी पास से दिखा ना, पास से। चटक के नहीं दोबारा। निकाल लेते हैं। आधा पूड़ी फूल रहा है, आधा नहीं फूल रहा है। दाल के ओकर सीटी सनाए माढ़े हे संगवारी हो, अभी ओकर ओल बनाना है, बने नहीं है। ओकरा दिखात हव। गाय मन के हालत ल देखो संगवारी हो, भूख के मारे अभी एकर मन के फरहार नहीं हो। अउ पापा गोवर्धन ल सजा डाले हे, देखो एकदम मस्त। और एक है धान की बाली और ये सब चीज से सजा है। सजाए के बाद में पापा गे हे सोहई लाए बर। हमर यहाँ ना बिना सोहई बंधाए या तो पूजा करे गैया मन ला खिचड़ी नहीं खिलाए संगवारी हो, ये नियम हरे। फिर पापा लाए बर गे हे सोहई। एक ठो टीन में खाना पक गे हे, दूसरा टीन में अभी भी बनतेच हे। देखो संगवारी हो, गोवर्धन के हमर यहाँ पूजा हो गे हे। ये दे सोहई लाए बर गे रहिस हे, फिर ये सबके पूजा करे हैं, ओकर बाद से खिचड़ी खिलाना स्टार्ट करे हैं। ये दे देखो, खिचड़ी खात हे सब झन। चलो, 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 खाओ। ए करा, ए करा, ए करा। आ श्वेता, श्यामा, एती आ, एती आ। एला, एला खा, एला खा, ये दे, ये दे। एला खा, एला खा, चला। अरे श्वेता, अरे। सब्जी लागी का? है? सब्जी लागी? ले आ। अरे बाबू, तुम खाओ ना। सब ला खावत हे। हाँ, चल आ जा। हाँ। हाँ, चलो खाओ, खाओ। कहीं नहीं, मन नहीं मारे। नहीं मारे, नहीं मारे, नहीं मारे गा, नहीं मारे। ते डरात हस का बाबू? फाइनली एकर मन के फरार हो गे। होए के बाद में टीका ये दे देम। चलो रे, जाओ। एकर दिमाग खराबे चे अभी भी। चलो। फरार कर डले हे, पेट भर गे, खा डालिस, ओकर बावजूद भी। देखो संगवारी हो, मैं नवा कपड़ा पहन के तैयार हो गए हूँ, एकदम खिचड़ी खिलाए बर जावत हन। ए दे एक झन शर्मावत हवे। हमर इहाँ ना, हमर गैया मन ला खिचड़ी खिला डाले हन, ओकर बाद हमन जावत हन चाची घर, उहाँ खिलाबो, उहाँ गैया मन ला। तरिया पार वाले रास्ता से जात हन संगवारी हो, शॉर्टकट वाला। चल, उहाँ पहुँच के दिखाहूँ मैं गैया मन ला खिचड़ी खिलाबो तेला, ठीक है? तो हो गे तैयारी खिचड़ी के। चलो। ऐसे कुछ नहीं रहा। बड़े चावल लगे का? नहीं, नहीं लगे। ए गोवर्धन में एक ठन में दूध अउ एक ठन में पानी काबर रखथे? एमे पानी हे, एमे दूध हे। एमे गोवर्धन पहाड़ ला उठाए रथे ना, त वो पानी गिरथे, तेला रोकथे। वो वर्षा पानी हे। एमे गैया मन ह आशीर्वाद देथे। अच्छा, ते गाय के दूध हरे मतलब? गाय के दूध हरे। आज के दिन गाय के दूध के उपयोग करथे? दूध अउ पानी के उपयोग करथे, कलसा, दिया जला जुली के। हाँ, तो वही तो पूछा, तो गाय के दूध के उपयोग करथे, भैंसी मन के नहीं करे? नहीं करे। अउ खिचड़ी भैंसी मन तको खवाथे का? सब खाथे। खिचड़ी खवाए बर भैंसी हे, भैंसा हे, गाय हे, बइला हे, ये सब। गुलाल डाल। जानवर के मतलब पूजन हे। खिचड़ी खिलाए के बाद में हमन वापस से अपन घर जावत हन संगवारी हो। देखो धूप इतना ज़्यादा है, तालाब के पार से होके जावत हन संगवारी हो। देखो ये तालाब हरे। और चलो ठीक है संगवारी, सीधा अब शाम को मिलबो। देखो संगवारी हो, हमर गइया मन ह सोहई बंधा गे हे। एला दिखा ना बेटा, सोहई ल दिखा ना गा। ये दे, ये दे, ये मन ह सोहई बंधा गे हेबे। चलाओ तो फिर मैं ह ये छोटे से हमर गइया मन के फैमिली से इंट्रोड्यूस करवात हूँ आप। एकर नाम हरे सरस्वती और ये हरे श्यामा। ओ, काय मैं कुछु नहीं लाहूँ खाए बर। ये हरे लाली, सब झन ला मारथे संगवारी हो सब। और ये हरे, दिखा ना बेटा सोहई ला, श्वेता। वाह, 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 ये श्वेता हरे, श्वेता। ये अब्बड़ डर्राथे, झझकथे अब्बड़। देखा ना संगवारी हो, आज हरे गोवर्धन पूजा के दिन, शाम के 6 बजे हे और हम सब कोई जात हैं गोवर्धन पूजा वाले माहौल में। यह जो पर्व है, हाँ, सभी मातृशक्ति बढ़िया ढंग से आज माता के कार्य।